लिख देला हो पटना हो पुराना नागा किया लड़े छो पिताजी? बेटा, तू एहि बात से की जान के करबो बेटा? हमरा दोनों प्राणी के वापस के बाद से बाबू। पिताजी हो। हाँ बेटा। किया लड़े छो बड़ी देर से दुआ जी? बेटा, तू जा जा, आई पटना नगर में खेलोगे बाबू बाल बच्चा के संग में। तू ही बात जान के की करबो बेटा? हमरा बता दियो पिताजी, हमें चल जेबै खेले ले। बेटा, अगर नहीं मानबो तो तोरा हम बता दे छियो बाबू। हे रे बेटा, अपना दरवाजा पर जे मुनि महात्मा आइले बाबू, उ मधुर मांस के भोजन मांगलक ये बेटा। बाबू, कहीं नहीं मधुर मांस मिलले बाबू। तोरा माइक कहलिए, हे हरिया, तू हमरे मार के गुरु महाराज के भोजन करा दहो। किया बोली बोललन पिताजी? बोलिया को बोलिया हो बोलला, बोली गेला हो, बोलिया को बोलन ये राम। किया बोली बोलले रे दुलरा, आज के दिन रे दुलरुगा। किया बोलले रे पटना रे पुराना नागा रमजेरा। हे बेटा, तू बात के मान जा बेटा, जा तू खेलग। ऐ पटना नगर के बाल बच्चा बहुत खेले छे बेटा। तू जा, हमरा दोनों प्राणी के वापस के बाद छे बाबू। जो यदि नहीं मारबे पिताजी, हाँ। पिताजी, हमरे मार के भोजन करा दो विप्र बाबा के। बेटा, तू एहन बात नहीं बोल हो बेटा, तू ई बात नहीं बोल हो बेटा। बाबू, तू अभी ये बच्चा है, सोचे के लायक नहीं छो बेटा। हम दोनों प्राणी में वापस फरियाद ले बाबू कि करना की छे बेटा? पिताजी हो। हाँ। तू दुओ जी बचबो ते हमरा सन के रंजी ढेरी कहते। बेटा, तू ही बात नहीं बोल हो बाबू। हार बोलिया जे सुनिए दुलारा रे, बाल बैरे पा गाला रे मामा हूँ। बाल बउरे पा गाला रे राना जी, बाल जई बउरे पटना रे पूरा रे नागा रमये राम। रंजीत, हाँ। तू ही बात नहीं बोलो बेटा, तू जा जा खड़ी हो बाबू। ठीक के पिताजी। ठीक छे बेटा, जा कि तू आई बाल बच्चा के साथ में खेली हो बेटा। हरिणिया। हाँ स्वामी। बेर से कुबेर भै रहले हरिणिया बाबा, गुस्सा भै कतर बजा से चल जेतो। हे स्वामी। हाँ। पटना नगरी में यो। हाँ, बोलो ने हरिणिया। हमरे मार भोजन करा द स्वामी। हरिणिया, तू जते कानै छो, अगर बाबा जान गेले कि हरिया हरिया दोनों प्राणी रो कान रहले ये त बाबा दरवाजा से चल जेतो हरिया। स्वामी। हाँ हरिया। कौन दूध ये पटना नगरी में लगेबो? लीलाधारी माली श्रोता भगवान। हाँ हरिया। अब भगवान के दरबार में एक गुप्त दान बाबू दानी बाबू श्री हरि ठाकुर जी के दरबार में 7051 रुपया सदान भेजल के लिए। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। स्वामी। हाँ हरिया। हे स्वामीनाथ, स्वामीनाथ। हाँ हरिया। ए पटना नगरी में हाँ हमरे मार भोजन करा दे स्वामी। हरिया। पिंटू। तो बात के नहीं मानबो की? हे हे रघुकुल के लाजा दुलरिया, चाहिए दुलरी, दुलरी है पटना है पुराना नगा जाती नहीं हो भक्त स्वामीनाथ। पटना है ना, करिया में पटना। नहीं बचत पटना है, गरिए में स्वामीनाथ। रघुकुल के नदिया के दुलरी ले बना है चाई हरिया, ले भाई हरिया है पटना है पुराना नागा जनये राम। ए और आइए आप हैं भगवान के दरबार में रामविलास जोकर, आप हैं रामविलास जोकर अर्थवा के रहने वाले अर्थवा निवासी हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु को जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। स्वामीनाथ। हाँ हरिया। ई बेटा की कुल को स्वामी। हरिणिया, पता नहीं कौन देव के चक्कर लागल है, बेटा मरे ले तैयार छे हरिणिया। हरिणिया, अरे रे बेटा रे, हरिणिया, अगर रोना धोना बाबा जान गेले तो बाबा दरवाजा से चल देते हरिणिया। अरे रे जे आया लातूरे। तो अगर काने छो तो बाबा महाराज दरवाजा से चल जेतो ना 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 बाबू रे। आज माइयो hello hello check hello hello check. आज के आज दुनिया संसार में हरिणिया, अगर तू रो रो कान भो तो बाबा अगर जान गेलो तो दरवाजा से चल जेतो हरिणिया। चार गो एक बेटा दिलक हाय हो बेटा संसार से जाय। हरिणिया, जय हो मास्टर सर। तू जाए खेसे अगर तू चल चल हो तो काम तुरंत बाबा महाराज भोजन क्या लेते हरिणिया। तोरा कहै छै हरिणिया, सिर्फ तू आदेश करहो भोजन के लिए तुरंत भोजन बन जेते हरिणिया। स्वामी है हाँ जय प्रार्थना महीना 13 दिन 27 मिनट 37। तोरा कहै छै हरिणिया, तू बात के माना तू उठ जा। अगर तू बात मानै छो तो बात के मान जा, तू रोना धोना नहीं कर हरिणिया। स्वामी है जय बेटा खेर से जनम दिलियै भेटुआ सगार के दूध पीले। हरिणिया, आवे बेटा के खेना माय के सामना में बध कर भूसा। हरिणिया, तो एक बात जान लो कि सच के कारण हरिश्चंद्र इस संसार में अपना डोम के घर में पी के ले हरिणिया और बेटा मरल बेटा का संस्कार न कर लके घाट पर हरिणिया। सोच लिहो कि हरिदास जी हरिश्चंद्र जी हरिणिया बेटा का मार का अवश्य भोजन करा देवे गुरु महाराज के। स्वामी हाँ हरिणिया, छाती के सैन बर्दाश्त नहीं जित। हरिणिया, अगर तोरा बर्दाश्त न हो छा तो तू ऐठना से जा सकै छो हरिदास। आइए भगवान के दरबार में गन्नू कंपनी कुर्ज भवन कुर्ज भुवन की तरफ से जो कि कुर्ज भुवन कराने वाले हैं, इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दान श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हरनिया, बेटा के संसार में जन्म दिए रहे को धर्म के काज में जाए हरिणिया, बांस के चचरी पर जाए नहीं। ई हरिदास बोले छे धर्म के चलते कुछ भी कर सकैया हरिणिया, अपन जीवन के भी हरिदास बद्ध कर सकैया, कारण कि सत्य के ले छे हरिणिया बाबा का अवश्य भोजन कराना है। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। केना बेटा के माय के सामना में बध करबो? हरिणिया, अगर तोरा बर्दाश्त नहीं हो छो तो ओइठा से जा सकै छो अपना भवन के। भगवान की करे छो मालिक, आ हरिदास के सगरा विपत्ति दल हो सरकार, एते बड़ा दक्षिणा जांचे छो गुरुदेव कि हरिदास एक सत्य के कारण ऐ संसार में अपना बेटा का बध कह देते और गुरु महाराज का बस भोजन करा देते। बाबा हरिदास के धर्म कहिए कि जब सत्य कर लिए तो सत्य के पूरा जरूर कह देवे। आगे तो हरे सु मेरा क्या कहिल गे माय। बेटा बाधा कर दे के कारवाई। बेटा बाधा करवई भवानी गे। जय हो। हरि देवई गे पटना के पूरना नगा रमय जय राम। और ये भगवान के दरबार में आप और शुभांकर कुमार की तरफ से आप हैं बड़े श्रद्धा से परिवार के साथ शुभांकर और बाबू की मम्मी जी की तरफ से 51 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में भी दिया भंडार होंगे, धन दौलत दौलतार होंगे। जय हो दाने श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बाल पूजा कलियौ भवानी के, पटना के गरिया कैलियौ। रही है माता जी के हरिया के परसा सहाय ये राम। और ये आप हैं जोगिंदर सागर के पोता सागर। आइए आप हैं अरब एवं पुष्पाराज जोगेश्वर सादा के पोता जी हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार आया है। आप है जोगिंदर रुदल, इनके तरफ से 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दाने श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बाल पूजा कलियौ गहिला। हाथ जे करबे के कैलियौ। रही है माता जी के हरिया के के सहाय राम। राखी है। हे मैया सेवक पर नजर मोरा। आगे निपते को छत गहिला तारा आगे की नई भवानी के तारा आगे की नई के माता की धूप दीप के जा गईते के छूटकी अब जा रलइए राम। निपट के को छैते रे मैया तरह यही के गेले। धूप दीपा दे चुटकी जा रलये माँ, किया ये मैया किया है भवानी माँ अतराजी नजरिया मैया बेटा के है में हो गया। आते राती है नजरिया भवानी के बेटा के गेहुआ आरा है की। किया है मैया राधा मैया है बेटा के आई हे माँ गही आई तोरे सुमर गया है आई पटना नगर में बेटा का बंद करे छे हे परम पिता हे परमेश्वर हे बाबा धर्मराज आई हरिदास बसाखी रही हो माली।